जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म आगू बढ़थन। दिल्ली ले बुलावा आए हे, फेर ये कोनो नेता, मंत्री या अधिकारी ला नहीं, ये बुलावा आए हे छत्तीसगढ़ के बेंदरा पकड़इया मन ला। देश के राजधानी दिल्ली वासी मन बहुत साल ले बेंदरा मन ले भारी परेशान हे। आम आदमी से लेके संसद भवन तक बेंदरा मन भारी उत्पात मचावत हे। दिल्ली वासी मन बेंदरा के उत्पात ले अतका परेशान हो गे हे कि ओमन के जीना हराम हो चुके हे। पूरा शहर म अइसन कोनो जगह नइ बचे हे, जिहां बेंदरा मन उत्पात नइ मचावत हे। फेर चाहे बाजार हो, घर हो, रेलवे स्टेशन, बस स्टैंड या फिर संसद भवन, ये बेंदरा मन के आतंक अतका हो गे हे कि कोनो भी सामान ला नइ बचावत हे। रद्दा चलत आदमी के हाथ ले सामान ला लूट के भाग जावत हे। लइका अउ महिला मन के ऊपर हमला भी कर देथे। दिल्ली प्रशासन बेंदरा मन ले परेशान होके आम जनता ला बेंदरा मन के आतंक ले निजात दिलाए बर छत्तीसगढ़ वन विभाग ला चिट्ठी लिखे हे। बेंदरा से निजात दिलाए बर छत्तीसगढ़ के शिकारी मन ला दिल्ली बलाए हे। दिल्ली प्रशासन बेंदरा पकड़इया मन ला प्रति बेंदरा 2400 रुपया देही अउ ओमन के रहे खाए के व्यवस्था भी करही। छत्तीसगढ़ म भी पहिली बेंदरा मन के भारी आतंक रहिस हे। ये समस्या ले निजात पाए बर वन विभाग ह बेंदरा मन ला पकड़-पकड़ के ओखर बधियाकरण करे रहिस हे। एमा वन विभाग ला बहुत सफलता भी मिले रहिस हे अउ बेंदरा मन के आतंक भी कम होए रहिस हे।